बिलासपुर जिला के बिल्हा विकासखंड बेलतरा विधानसभा क्षेत्र के आश्रित ग्राम निपनिया ले एक बड़े खबर आगू आए हे, जिहां ग्रामीण मन निपनिया ला अलग ग्राम पंचायत बनाए के मांग ल लेके मोर्चा खोल दिए हे। लगातार 2017 ले ग्रामीण मन निपनिया ला उचभट्ठी पंचायत ले अलग करे जाए के मांग करत हे। अलग नइ होए म ग्रामीण मन सर्वसम्मति ले विधानसभा समेत हर चुनाव के बहिष्कार करे के ऐलान कर दिए हे। कई मूलभूत समस्या के संग विकास के बाट जोहत निपनिया के ग्रामीण मन अलग ग्राम पंचायत बनाए के मांग ल लेके कई बार कलेक्टर ल ज्ञापन सौंप डारे हे। एखर बावजूद शासन प्रशासन कति ले अभी तक कोनो भी प्रकार के पहल नइ करे जाए ले ग्रामीण मन चुनाव म वोट नइ डाले के ऐलान करे हे। ग्रामीण मन के कहना हे के गांव के विकास नइ हो पात हे, त मताधिकार के उपयोग काबर करबो? बेशक राजनीति दल प्रदेश म विकास के नवा आयाम स्थापित करे के दावा करत हे, लेकिन सच्चाई तो ये हे के आज भी प्रदेश के कई गांव मन म लोगन मूलभूत सुविधा ले कोसों दूर हे। यही कारण हे के निराश होके अब ग्रामीण मन कलेक्टर ल सौंपे ज्ञापन म चुनाव के बहिष्कार करे के फैसला लिए हे। बता दन के उचभट्ठी पंचायत म कुल 20 वार्ड हे, जेमा के छह वार्ड निपनिया म हे। इहां करीब 1500 लोगन के जनसंख्या हे अउ लगभग 850 वोटर हे। हमार गांव बहुत समस्या है, शिक्षा के है, नाली के है, रोड के है, पुलिया के है और अलग पंचायत के है, मतलब ऐसे मूलभूत सुविधा के बहुत समस्या है, ठीक है कि नहीं? एक तो हमन 2017 से ज्ञापन देत आवत हन। आज ले दे के कहे जाए 5 साल हो गए, लगातार हम अलग पंचायत के मांग करत हन। अभी हमार गांव हर आथे उचभट्ठी पंचायत में। हम लगातार मांग करत आवत हन। कै वार्ड है और कितना जनसंख्या है लगभग? हमार यहाँ है लगभग छः वार्ड है और छः वार्ड में लगभग 1500 के आसपास की जनसंख्या हो चुके हैं। वोटर कितना है? और वोटर हर लगभग 850 के आसपास होही, है ना? तो ये है कि अतका समस्या है कि बिना अलग पंचायत के हमारे यहाँ के समस्या हर दूर नहीं हो सकत है। तो हम आप मन के माध्यम से प्रशासन का भी यही बताना चाहते हैं कि हमार मांग का सुने और हमार समस्या के दूर करें। ये गांव निपनिया है, उचभट्टी पंचायत के आश्रित गांव है। अब आश्रित जेकर नाम आश्रित सर, दूसर के आश्रित हन, कोई प्रकार के हमन ला सुख सुविधा नहीं मिल पावे। पानी है, बिजली है, गली में नाली है, सड़क में नाली है, दूसर गांव स्कूल जाए ला होथे लइका मन ला, तो रोड सुविधा नहीं है, पुल सुविधा नहीं है। अभी गर्मी के दिन में पानी कितना बेहाल है कि तालाब सूखा है सर, आप मन जाके निरीक्षण भी कर सकत हा, हमन के आवेदन का झूठा है कि सही है। अभी गर्मी निकलिस तेन में सरकारी तालाब है उमरघटिया के पास, ओमा गहरीकरण होही, गहरीकरण होही कहिके हमन पानी के व्यवस्था नहीं करेन, माई नहर से पानी आइस त आज पानी बर आदमी जानवर सब त्राही त्राही होवत हे हमर गांव में। और नया तालाब के पास में शमशान घाट भी है, जेमा आज तक न कोई बैठे के सुविधा है, न कोई शव जलाए के सुविधा है। ऐसे ऐसे हमर गांव में कई ठे समस्या से हमन जूझत हन और वर्षों से हमन मांग करत आवत हन। जिला कलेक्टर से भी दो तीन बार हमन अपन जुलूस लेके, आवेदन लेके, 17 से चालू है हमन के, लेकिन आज तक कोई सुनवाई नहीं होथे। ग्राम निपनिया मा खेती किसानी के नाम से, पानी के नाम से बहुत त्रस्त हे। हमर गांव मा ऐसे हे कि इतना क्षति पहुँचथे, इतना क्षति पहुँचथे, लेकिन सरकार से गोहराथन कि बीजहा आथे, लेकिन बीजहा हमला नहीं मिल पाए। उचभट्ठी ले खत्म हो जाथे। हमर गांव के किसान मन ला कब पता चलथे? जब पूरा बीज ह वितरण हो जाथे, तब पता चलथे। अउ हमर गांव मा एक ठो ऐसे बड़े-बड़े समस्या हे कि ले दे के तो नाला हर बंधाइस हे, लेकिन बीच-बीच मा भाई किसान मन रोकथाम कर दे हे, ईंटा बना दे हे, अउ बहुत खेत ह कम से कम दसों एकड़ ह नइ पल पात हे। प्राइमरी के पढ़ाई के बाद स्कूली लइका मन पुल नइ होए के कारण अपन जान ल खतरा म डाल के लबालब भरे नरवा ले पार करके नवागांव मिडिल स्कूल जाए बर मजबूर हे। एखर अलावा पानी, शिक्षा, पुल, बेजा कब्जा, महिला मन के बइठे के सार्वजनिक जगह, स्कूल के बाउंड्री वाल समेत कई समस्या ले ग्रामीण परेशान हे। ग्रामीण मन के कहना हे कि चुनाव के बेरा नेता मन मीठ-मीठ बोल के वोट लूट के ले जाथे, फेर बाद म कोनो सुध नइ लेवय। अलग ग्राम पंचायत बने म ही हमर गांव के विकास होही, अन्यथा नइ होवय। हमन पंचायत ला अलग करना चाहत हन। अउ हमर गांव म तो कतका बेजा कब्जा, हमन नइ जानन, नइ आ रहे हैं तब के बेजा कब्जा होथे, लेकिन कोई सुनवाई नइ हे। कोई प्रशासन से मांग करे हैं? हाँ, कई पइत मांग कर डारेन, चल भी देहेन, तहो कोई सुनवाई नइ हे। अउ हमन पंचायत ला अलग करना चाहत हन। बहुत कुछ समस्या हे। शासन के, प्रशासन के आदमी मन आप मन लग आए मिले को बर? नइ आए, नइ आए। ग्राम पंचायत अलग करवाना चाहत हैं? हाँ, ग्राम पंचायत अलग करवाना चाहत हन। अच्छा। एमा 2017 ले नइ होई तो वोट नइ डालन। के बहुत कुछ समस्या हे। हमर गांव म पहली बात तो बैठक भवन नइ हे। महिला मन कोकरो कोकरो घर में बैठक करथन, स्कूल में बैठक करथन, तो स्कूल के चाबी ओ समय में नइ मिलय। हमर लइका मन मतलब पूरा बाढ़ आथे, त एमा ले नवागांव जाए के रास्ता हे, वो बंद हो जाथे, तो 15 दिन तक बाढ़ नइ हटाए, त स्कूल जा नइ पाए, पढ़ाई लिखाई ढंग से नइ होय। मोर नाम सोनिया गोंड़। हमला महिला भवन चाहिए, स्कूल के बाउंड्री चाहिए, अउ तालाब पूरा सूखा परे हे, तराही तराही के नहाए बर होथन, नल मन केतना भीड़ हे, नल के भी मतलब बहुत समस्या हे। गहरीकरण करवाहूँ कहिके सुखवा दिस तालाब ला, अब बाद म कहिस कि अब नइ होय गहरीकरण, त नहर ढिला रिहिस, त पानियो नइ भर पाइन, बंद हो गे। निपनिया गाँव हे, ग्राम पंचायत उचभट्टी आश्रित निपनिया हे। अउ हमर निपनिया म जगह जगह बेजा कब्जा होत हे। सरकारी नल हे, स्कूल के नल हे, धूप म पानी पिए म भीड़ भाड़ होत हे। जो गांव बर नल खोदारिस हे, वो ह कब्जा हो गे हे। गांव गोठान म वो कब्जा हो गे हे। जगह जगह, छोटे से जगह हे, वो जगह हो गे। अब हमर ये कहना हे कि हमर ग्राम पंचायत अलग किया जाए तो विकास होही, ए पार तो नहीं हो पाए। बड़े बड़े नेता मन आथे, विधायक आथे, कथे कि मैं तुम्हर गांव ला अलग करहूँ, लेकिन कोई नहीं हो। वोट ला लूट के ले जाथे अउ कुछ काम नहीं होय। ये मामला म बिलासपुर एसडीएम श्रीकांत वर्मा कना जानकारी लेहे जाय म बताइस के अलग पंचायत बनाय बर पहिली ग्राम पंचायत ले प्रस्ताव पास होना चाही अउ निपनिया ह अलग ग्राम पंचायत बने बर हर स्तर म शासन प्रशासन के क्राइटेरिया म अगर होही त निश्चित रूप से शासन के आदेश के बाद अलग करे जा सकत हे। उहें, ग्राम पंचायत उचभट्टी के सरपंच नारायण प्रसाद साहू के कहना हे कि निपनिया के ग्रामीण मन एक अलग ग्राम पंचायत बनाए के मांग करे हे, त कोई आपत्ति नइ हे, बल्कि अभी ये विषय के प्रस्ताव पंचायत म नइ होए हे। अगर निपनिया के ग्रामीण मन मांग करही, त प्रस्ताव पारित करे म कोनो आपत्ति नइ हे। शासन प्रशासन कना गुहार लगाए के बाद अब देखे वाला बात ये होही कि कब तक ये विषय म शासन प्रशासन सुध लेके ग्रामीण मन के मांग ल पूरा कर पावत हे या नहीं। सीपत ले डिजिटल रिपोर्टर हिमांशु गुप्ता के रिपोर्ट। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, देखत रहो न्यूज़ 36।